छत्तीसगढ़ के पहली तिहार, आगे हरेली तिहार ओ भैया, आगे हरेली तिहार। जय जोहार संगवारी हो, आप मन the लोक मीडिया के नवा अंकुर कलाकार देखत हव अउ मैं हूं देव साहू। मोर बाजू म जेन बैठे हावय अनन्या नाग, नान्हे कलाकार हरे। अध्ययन पाठन एकर दिल्ली पब्लिक स्कूल ले होत, लेकिन कला अउ संस्कृति ला लेके जेन हे समर्पित हवय। हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के ऊपर जेन गीत आए हवय, अनन्या वॉइस क्रिएशन एकर चैनल हवय, ओमे जाके आप मन सुन घलोक सकत हवो। ओ जेन गीत ला लिखे हवय विभाश्री साहू दीदी ह, जेन अभी यूएसए म रहिथे। तो जेन दोनों के आप जब बैकग्राउंड ला देखो तो बात होथे कि अलग-अलग जगह में, जैसे दिल्ली पब्लिक स्कूल की जब मैं बात करत हूँ तो भाषा ला लेके अंग्रेजी और हिंदी जेन होथे वो जगह हवय, लेकिन हमर जेन छत्तीसगढ़ के कला और संस्कृति हवय, एला जेन आगू बढ़ाए के जेन उदिम हवय, बड़ सुघर हवय। तो आज हमन बात करने वाला हवन एकर कला के जेन हमन यात्रा जानने वाला हवन अनन्या ले। अनन्या, स्वागत है। तो संगवारी हो, अब आप मन सुनहू कहानी अनन्या के जुबानी। जय जोहार संगवारी हो, मोर नाम अनन्या नाग है और मैं कक्षा 7वीं के छात्रा हूँ। सबले पहली आप मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। हरेली तिहार हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार है, अउ मेहा हरेली तिहार के लिए एक गीत गाए हूँ। आगे आगे हरेली तिहार ओ भैया, आगे हरेली तिहार। आगे आगे हरेली तिहार ओ दीदी, आगे हरेली तिहार। सावन के महीना के पहली फुहार, सावन के महीना के पहली फुहार, छत्तीसगढ़ के पहली तिहार, आगे हरेली तिहार ओ भैया, आगे हरेली तिहार। आगे आगे हरेली तिहार ओ दीदी, आगे हरेली तिहार। ये पूरा गाना मोर यूट्यूब चैनल अनन्या वॉइस क्रिएशन में उपलब्ध है, जेला श्रीमती विभाश्री साहू जी ने लिखे है, जेहा अभी अमेरिका में रहते। नमस्कार, जय जोहार। मोर छत्तीसगढ़ के जम्मो दाऊ बहिनी, संगी अउ संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। मैं हिंदी, छत्तीसगढ़ी और इंग्लिश गाना गाती हूँ। मैंने तो अभी छत्तीसगढ़ी में मेरा गाना सुना ही दिया। हिंदी में मेरे फेवरेट सिंगर श्रेया घोषाल, लता मंगेशकर और पलक मुच्छल जी हैं। अभी मैं पलक मुच्छल जी का एक गाना सुनाने जा रही हूँ, जिसका नाम तू आता है सीने में है। हाँ, तू आता है सीने में, जब जब सांसें भरती हूँ, तेरे दिल की गलियों से मैं हर रोज गुजरती हूँ। हवा के जैसे चलता है तू, मैं रेत जैसे उड़ती हूँ। कौन तुझे यूं प्यार करेगा जैसे मैं करती हूँ। हाँ, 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 हाँ। बचपन से गाना सुनती रहती थी, तो फिर मन में गाना गाने का इंटरेस्ट आया। पापा और मैं कराओके में गाते रहते थे। उसके बाद अभी वर्तमान में कमला देवी संगीत महाविद्यालय से मध्यमा प्रथम की शिक्षा ले रही हूँ और ऐसे स्टडिंग में डीपीएस रायपुर में कक्षा 7वीं में पढ़ रही हूँ। एनवायरनमेंट का भी बहुत असर पड़ता है बच्चों के ऊपर, तो वैसे ही मुझे भी गाना गाने में बहुत इंटरेस्ट आ गया। अभी तो स्कूल तो ओपन नहीं है, पर जैसे म्यूज़िक कंपटीशन होता ही है अभी स्कूल में, तो कुछ ही बच्चे रहते हैं, गिने चुने दो तीन बच्चे, उनमें से एक मैं भी हूँ। इस साल 6th class में स्कूल के म्यूज़िक कंपटीशन में मुझे फर्स्ट पोजीशन मिला और मुझे बहुत अच्छा लगा उस चीज़ में। मैं जैसे कि कुछ वर्क आ जाता है स्कूल से, तो फिर उसको कर लेती हूँ, और म्यूज़िक में तो है ही इंटरेस्ट, प्रैक्टिस करती रहती हूँ, तो मैनेज हो जाता है। म्यूज़िक और पढ़ाई दोनों अपनी अपनी जगह है, वो मतलब दोनों अपनी अपनी जगह बहुत ज़्यादा महत्वपूर्ण है, तो दोनों को करना ही रहता है। पढ़ाई और म्यूज़िक में, दोनों में मुझे अब आगे जाके मेरा फ्यूचर बनाना है, तो मैं दोनों करती हूँ। स्केचिंग, डबिंग और स्टोरी टेलिंग में बहुत इंटरेस्ट है मेरा। अभी मेरा यूट्यूब चैनल अनन्या वॉइस क्रिएशन में मैं एनिमेटेड कहानियाँ डाल रही हूँ। तो कुछ कहानियाँ मोटिवेशनल कहानियाँ हैं, जैसे हमें जंक फूड हमेशा अवॉइड करना चाहिए, we should not eat junk food, और झूठ नहीं बोलना चाहिए, बड़ों का रिस्पेक्ट करना चाहिए। ये सारी और बहुत सारे टॉपिक्स हैं मेरे यूट्यूब चैनल अनन्या वॉइस क्रिएशन में है ये सब स्टोरियाँ, आप जाके देख सकते हैं। जब दादा दादी के घर जाती हूँ तो दादा दादी के घर जाना बहुत कम होता है, क्योंकि पापा की जॉब है पुलिस में और नगरी थोड़ा दूर है यहाँ से। तो जैसे ही जाती हूँ, दादी बहुत प्यार करती है, दादाजी हर जगह घुमाने ले जाते हैं। कभी कभार जैसे कोई घर में आता है तो हमेशा गाना सुनाती हूँ मैं उनको, और वो भी बहुत खुश हो जाते हैं। नानी के घर तो, नानी का घर भी पास में ही है, पर जब भी जाते हैं तो नानी तो बहुत ही ज़्यादा खुश हो जाती है, क्योंकि नानी को, ज़्यादातर मैं भजन गाती हूँ और नानी भगवान को बहुत मानती है, तो वो उनके साथ अगर मैं भजन वजन गा दूँ तो बहुत खुश हो जाती है। और नाना जी के साथ तो बड़ा मज़ा आता है गाना गाने में, क्योंकि नाना जी भी अच्छा गाना गाते हैं। और कभी कभार जैसे गए तो तुरंत बैठ के हम दोनों गाना गुनगुनाते रहते हैं, नानी के साथ बैठ के गाना गाती रहती हूँ और मज़ा आता है सबके साथ बहुत ज़्यादा। मेरे द्वारा ओ मैया तोर सहारा, देवारी के दिया, क्या तन मांझता और कई सारे सरकारी योजनाओं के लिए मैंने गाना गाया है। ओ मैया तोर सहारा, मोर चमके करम के तारा। ओ मैया तोर सहारा, मोर चमके करम के तारा। दे दे मया दुलार मोला ओ, दे दे मया दुलार मोला ओ, बरसा दे आशीष वो। गाँव गाँव अउ गली गली गूंजे मोरो गीत वो। गाँव गाँव अउ गली गली गूंजे मोरो गीत वो। तरिहरी नाना मोर नाना सुवा हो मोर देवारी के दिया। तरिहरी नाना मोर नाना सुवा हो मोर देवारी के दिया। करे जग मा अंजोर बगरे गाँव गली खोर, सज गे अंगना मा मोर ये देवारी के दिया। क्या तन मांझता रे एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मांझता रे एक दिन माटी में मिल जाना। पवन चले उड़ जाना रे पगली, ए हो। पवन चले उड़ जाना रे पगली, समय चूक पछताना, हे समय चूक पछताना। क्या तन मांझता रे एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मांझता रे एक दिन माटी में मिल जाना। ओ रे मनवा तू तो बावरा है, तू ही जाने तू क्या सोचता है, तू ही जाने तू क्या सोचता है बावरे, क्यों दिखाए सपने तू सोते जागते। जो बरसे सपने बूंद बूंद, नैनों को मूंद मूंद, नैनों को मूंद मूंद। जो बरसे सपने बूंद बूंद, नैनों को मूंद मूंद। कैसे मैं चलूं, देख ना सकूं अनजाने रास्ते, गूंजा सा है कोई एक तारा, एक तारा। अभी तो आपने मेरा हिंदी का एक गाना सुन ही लिया, तो अब मैं इंग्लिश में एक गाना है, थाउजेंड ईयर्स, जो कि क्रिस्टीना पेरी ने गाया है, अभी मैं वो सुनाने जा रही हूँ। हाँ, beats fast, colors and promises. How to be brave? How can I love?